त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि आज कविता के रसोई म का रेसिपी बनने वाला हे। त आप जम्मो संगवारी मन ला तो पता होही संगवारी हो कि खीरा जो हे हमर शरीर बर कतना ज्यादा फायदेमंद होथे। एकरे साथ में एहर डायबिटीज वाला मन म अउ भी ज्यादा फायदेमंद होथे संगवारी हो। त आज मैं हर आप मन ला खीरा के ऐसे रेसिपी बना के बताहूँ, जेला आप मन एक बार खाहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नहीं पाहू संगवारी हो। एहर एते ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार होथे। अउ साथे म जब कभी आप मन ला खट्टा खट्टा चटपटा चीज खाए के मन करही, त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो। एहर मात्र 5 मिनट में बन के तैयार हो जाथे। अउ कोन कोन संगवारी मन ला एला देख के खाए के मन करत हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त आज मैं हर आप मन बर ऐसे रेसिपी लेके आए हौं, जे हर बहुत से बीमारी के रामबाण इलाज हे। अउ साथे म एहर देखे म जतना बढ़िया लगत हे ना संगवारी हो, त सोचो एहर खाए म कतना ज्यादा स्वादिष्ट लगही। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो, अउ आज के मजेदार से रेसिपी के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त ये रेसिपी ला बनाए बर सबले पहले हमन देख लेथन हमन ला एकर बर का का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं ले हौं दू ठी खीरा। आप मन ला जतना भी मात्रा में रेसिपी ला बनाना हे, वो हिसाब से आप मन खीरा के मात्रा ला कम ज्यादा रख सकत हव। एकरे साथ म ले हौं थोड़े से बारीक कटे धनिया पत्ती, साथ म ले हौं ये 2 छोटे कटोरी के करीब दही। त एमा हमन ला खट्टा दही के ही इस्तेमाल करना हे संगवारी हो। एकरे साथ म मैं हर इहाँ कुछ मसाला लेहे हौं, जेमा लेहे हौं ये थोड़े से स्वाद अनुसार नमक, साथ में ये भुने हुए जीरा पाउडर। एकर ले एमा काफी अच्छा टेस्ट आही संगवारी हो। त एमा मैं हर जे भी चीज यूज करत हौं, ओला आप मन ला जरूर रखना हे, तभे एमा बढ़िया टेस्ट आही। एकरे साथ म ले हौं आधा छोटे चम्मच के करीब लाल मिर्च पाउडर। त आप मन चाहो त एमा हरी मिर्ची के भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। साथ म ले हौं थोड़े से काला नमक। त एला बनाए बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत पड़ही। अउ एमा आप मन जत्ते कम मसाला डालहू ना संगवारी हो, एकर स्वाद हर ओत्ते अच्छा आही। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त सबले पहले हमन खीरा ला बढ़िया से छील लेबो। त अभी तक तो आधा संगवारी मन ला पता चल ही गए होही कि आज का रेसिपी बनत हे, अउ जे भी संगवारी मन ला पता नइ होही, त ओमन वीडियो के अंत तक तो बने रहू। त आप मन ला खीरा के कोन कोन से रेसिपी अच्छा लगथे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। मैं कोशिश करहूँ अउ भी नया नया तरीका के डिश लाए के। त एला बनाए के पहली आप मन खीरा के साइड ला हल्का से चख के जरूर चेक कर लेहू संगवारी हो, काबर कि कई बार खीरा जो हे कड़ुआ रथे, जेकर वजह से आप मन के डिश जो हे पूरा खराब हो जाही संगवारी हो। त एला बिना चखे तो मत बनाहू। त अब आप मन ला ऐसे घिसनी ले लेना हे। त घिसनी म भी तीन प्रकार के छेद दिए रथे संगवारी हो, एक बड़े साइज के, एक मीडियम साइज के अउ एक एकदम बारीक साइज के। त बारीक वाला पार ले हमन ला नइ घिसना हे संगवारी हो, काबर कि एमा जो हे खीरा हर बहुत ज्यादा बारीक घिसाही। त आज हमन मीडियम वाला जो छेद हे, इही म ले खीरा ला घिसबो। त देख सकत हव, एमा कत्ता बढ़िया से लच्छा निकलत हे। त अगर आप मन ला बड़े वाला खीरा के लच्छा पसंद होही, त आप मन एला बड़े छेद ले भी घिस सकत हव। त सबो खीरा ला अइसे बढ़िया से घिसे के बाद एमा देख सकत हव, काफी ज्यादा पानी निकले हे संगवारी हो। त अब हमन एला निचोड़ निचोड़ के एकर पानी ला अलग कर लेबो। त आप मन ला एकर पानी ला बिल्कुल भी नइ फेंकना हे संगवारी हो। एला आप मन खाली अइसने भी या फिर एमा नमक डाल के एला पी सकत हव, काबर कि आप मन ला तो पता होही कि खीरा हर हमर बर कतना ज्यादा फायदेमंद होथे। त ओकरे बर ये पानी के आप मन इस्तेमाल कर लेहो। त सबो खीरा ला अइसे बढ़िया से निचोड़े के बाद अब हमन चलथन नेक्स्ट प्रोसेस म। त इहाँ देख सकत हव, अब हमन दही ला एक बार बढ़िया से मथ लेबो। त आप मन एमा जत्ता गाढ़ा दही के इस्तेमाल करहू ना संगवारी हो, आप मन के ये डिश हर काफी अच्छा से बन के तैयार होही। त दही ला बढ़िया से मथे के बाद अब हमन एमा डाल देबो घिसे हुए खीरा ला। त एमा जत्ता भी जरूरत हे, वो हिसाब से आप मन खीरा के मात्रा ला करहू संगवारी हो। एकरे साथ म जो हमन मसाला रखे रहेन, ओहू मन ला एमा बढ़िया से डाल के एला मिला लेबो। त त एला देख के तो मोला अभी ले लालच आथे संगवारी हो, काबर कि मोला बहुत ज्यादा खट्टा पसंद हे। त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत पसंद आही। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा ऊपर ले डाल देबो थोड़े से धनिया पत्ती। त धनिया पत्ती एमा कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो। अगर आप मन ला एमा धनिया पसंद नहीं होही, त आप मन एला स्किप कर सकत हो। तो देख सकत हो संगवारी हो, हमर ठंडा ठंडा खीरा के रायता बन के तैयार हे। अउ मैं अब आप मन ला एला टेस्ट भी करके दिखात हौं। काफी ज्यादा टेस्टी बन के तैयार हो हे हमर खीरा के रायता हर। त आप मन एला एक बार जरूर ट्राई करके देखू, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। अउ कमेंट करके जरूर बताहू कि आप मन ला खीरा के रायता हर कैसे लगिस। बाकी मोला आप मन के कमेंट के इंतजार हमेशा रथे। त संगवारी हो, अब तो आप मन ला पता चल ही गए होही कि आज का रेसिपी बने हे। त एला आप मन एक बार जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, आप मन ला एहर बहुत ज्यादा पसंद आही। अउ साथे म एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में खा सकत हो। एहर सबके स्वाद ला बढ़ा देथे। अउ एकरे साथ में ये खीरा के रायता हर वजन ला कम करे में सहायक करथे, ब्लड प्रेशर, कब्ज, शरीर ला हाइड्रेट, पाचन क्रिया म सहायक, अउ साथ में एहर डायबिटीज वाला मन म काफी ज्यादा फायदेमंद हे। त ये खीरा के रायता ला आप मन जरूर बनाहू संगवारी हो। अउ साथे म खाना के साथ में आप मन एला रोज थोड़ा-थोड़ा खा सकत हो। त आशा करत हौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।